गुरुजी अउ मैडम मन हमन ला कहिस कि तुमन ला 15 अगस्त के दिन सब कोई के हाथ में एक ठो झंडा अउ फूल रहना चाहिए। अब मैं घर आएं, घर में कहें, "हव दई, मोला पैसा दे, झंडा अउ हे लेब लागे फूल।" दई ह मोला 10 रुपया दिस, मैं जात रहें झंडा ले, सामने में दिख गे चाट दुकान, मैं चाट खा दें। अब स्कूल पहुंचे, अब स्कूल में गुरुजी देख कथे, "कहाँ है तोर झंडा रे?" मैं कहा, "गुरुजी, वो आत रहे टूरा मन लूट लिस।" अबे थोरी कथे चाट खाए हे, मार खाए बर हो। तहाँ गुरुजी कथे, "जा दूसरा लेके आ।" मैं कहें, "सर, पैसा नहीं है।" "घर में जा मांगबे, तोर घर में मिल जाई पैसा, जा।" मैं कहें, "सर, घरों में पैसा नहीं है।" "अरे जा मांगबे, मिली।" मैं कहें, "सर, आजेच लोन वाला आइस, एक्का दुग्गी सब ला सारा धर के ले गे, एको रुपये पैसा नहीं, लटपट 10 रुपये दे रहिस हे।" "तब कैसे करबे?" "तय दे दे सर, ओको 10 उधार दे दे मोला, वो दई करा मांग के दा।" अब एती तो जुगाड़ करें भाई, तिरंगा हमर शान है। सब कोई ला जय हिंद, जय भारत। 15 अगस्त के बहुत बहुत बधाई हो।